जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल सीजी व्लॉग ज्योति में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हों कि आप मन अच्छा हो और महूँ एकदम अच्छा हों संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं बनावत हों बहुत दिन के बाद व्लॉग, तो आशा करत हों कि आप मन ला अच्छा लगही। और अच्छा लगही संगवारी हो तो लाइक जरूर कर दुहू, अपन संगी संगवारी मन संग शेयर कर दुहू, और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दुहू संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं बनाने वाला हूँ टमाटर केचप, काबर कि टमाटर हो गए बहुत ज्यादा सस्ता। तो मतलब 5 रुपए किलो हमर घर साइड चलत हे, आप मन के साइड का रेट चलत टमाटर के मोला नहीं पता। तो संगवारी हो, मैं सोचे हूँ कि का बनाया जाए, मतलब कैसे यूज किया जाए टमाटर ला, काबर बहुत सस्ता ऐसे देख के ना ऐसे लगिस कि ओला ओखर ज्यादा मतलब इस्तेमाल किया जाए। तो संगवारी हो, मैं बनाने वाला हूँ आज टमाटर केचप। वैसे तो मैं भी पहली बार ही बनात हूँ, पर कैसे बनही वो मोला नहीं पता। तो चलो संगवारी हो, मिल के बनाथन टमाटर केचप, और अच्छा बनही तो आप मन भी ट्राई कर लुहू। तो ओकर लिए मैं ये देखो, सबसे पहली मैं टमाटर ला काट के रख ले हूँ संगवारी हो। एमा मैं डालहूँ एक गिलास पानी। हो, ये देखो टमाटर ला मैं चढ़ा दे हूँ कढ़ाई में, और एमा डालत हूँ मैं एक गिलास पानी। एक चम्मच नमक और लौंग और तेज पत्ता डाल के एला हमन उबाल देथन। संगवारी हो, तो ये देखो, अब एला हमन बंद कर देंगे। केवल 10 मिनट उबाल के हमन एला बंद कर देंगे संगवारी हो। मतलब बस इतना ही पकाना है जब तक ये सॉफ्ट ना हो। तो ये सॉफ्ट हो चुके हैं, ये देखो। अब एला हमन ठंडा होए बर रख देथन। जब ये ठंडा हो जाही ना, तो फिर ओला मिक्सी में पीसेंगे। फ्लिपकार्ट के ड्रेस जो मैं मंगवा रहे हूँ, एक सूट। क्या क्या हर्षु कुछ बोलो। तो संगवारी हो, मैं मंगवा रहे हूँ फ्लिपकार्ट से एक सूट जो कि आ गए है। तो मैं आप मन ला खोल के दिखाता हूँ कि ये कैसे दिखत तेला। तो संगवारी हो, ये हरे मोर फ्लिपकार्ट के सूट जो कि 700 कुछ रुपए के, 750 मान के चलो। तो वैसे तो बहुत अच्छा आए है, ठीक ठाक लगत है। तो ये ला मैं आप मन ला पहिन के दिखात हूँ। तो संगवारी हो, पहिने के बाद ड्रेस कुछ ऐसे लगत है, बहुत ही अच्छा दिखत है। एक मिनट। संगवारी हो, तो ये हो चुके हैं पूरी तरह से ठंडा। अब एला हमन पीस लेंगे मिक्सी में। तो पीसे के बाद ये कुछ इस तरह से हो गए हवे। ये देखो, अब एला हमन फटाफट से छन्नी में छान लेथन। तो एला हमन इस तरह से कुछ छन्नी में छान लेथन, जेकर से तो संगवारी हो, ये वीडियो ला ना मैं अकेला बनात हूँ, मतलब कोई पकड़ैया नहीं है, मैं खुद एक हाथ से पकड़े हूँ और दूसरा हाथ से ये काम ला करत हूँ। तो आप मन समझ सकत हो कि मोला कितना परेशानी होत हो ये करके। तो इसीलिए संगवारी हो, अगर वीडियो में कुछ गड़बड़ गड़बड़ दिखी, मतलब सही से वीडियो अगर नहीं आत होही ना, तो प्लीज आप मन थोड़ा सा समझे के कोशिश करू कि एक हाथ से मोबाइल पकड़ना और दूसरे हाथ से काम करे में मतलब कितना ज्यादा। तो संगवारी हो, एला मैं छान डरे हूँ और छाने के बाद में एमा डालत हूँ, ये देखो, 5 चम्मच शक्कर। एमा मैं डालत हूँ 5 चम्मच शक्कर। अगर आप मन थोड़ा ज्यादा मीठा खात, शक्कर डाले के बाद एमा डालत हूँ मैं, ये देखो, चार ठो काली मिर्च ला पीसे हूँ और ये चार ठो काली मिर्च डालत हूँ पीस के। संगवारी हो, अभी मोर पास कैमरा पकड़ैया नहीं है, वो एक बीच बीच में बच्चा मन आ जथे ना, तो एक आध बार पकड़ात हूँ ओखर मन से, और ना नहीं रहे, फिर अपन घर चल देथे ना, तो अपन ही हाथ से मोला करना पड़। संगवारी हो, एखर कलर अच्छा दिखे करके मैं एमा डालत हूँ थोड़ा से कस्तूरी मिर्च, कस्तूरी मिर्च, जेखर से एखर कलर लाल होही। अगर आप मन के पास कलर वाला जो फूड रहिथे ना, फूड कलर, वो भी आप मन डाल सकत हो, एला अच्छा सुंदर और लाल दिखाए बर। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन कि कितना सुंदर मतलब बन के तैयार हो गए। बस बिल्कुल 1 मिनट अउ, ये देखो बिल्कुल बाजार के जो, रुको मैं आप मन ला बैक कैमरा से। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि ये कितना सुंदर बन के तैयार हो गए हे, बिल्कुल बाजार में जैसे मिलथे ना टमाटर। अउ हाँ, एमा लास्ट में ये पूरा बने के बाद में विनेगर डाले जाथे बोलथे, विनेगर, लेकिन विनेगर सामान्यतः हमर घर में मतलब मौजूद नहीं रहे। विनेगर मतलब सामान्य हमर तुहर घर में मौजूद नहीं रहे, बहुत कम जन के घर में मौजूद रहिथे विनेगर, काबर ओखर जरूरत हमन ला ज्यादा पड़े नहीं। तो विनेगर के जगह आप मन डाल सकत हो नींबू के रस। तो ये देखो, मैं एमा डालत हो, मैं डालत हो 1 चम्मच करीबन नींबू के रस। आप मन भी, हाँ बेटा, हाँ, के करीबन नींबू के रस डाल सकत हो। और ये बिल्कुल बन के तैयार हो चुके हैं। तो संगवारी हो, इस तरह से मोर टोमेटो केचप बन के हो गए एकदम तैयार, जो कि बहुत ज्यादा टेस्टी लगत हे। वैसे मैं सोचे नहीं रहे हूँ कि इतना ज्यादा टेस्टी लगही करके, कैसे बनही ना कैसे, ऐसे सोचत रहे हूँ, पर बहुत अच्छा बनिस हे जिस तरह से मैं बनाया उस तरह से। तो संगवारी हो, आप मन भी एक बार अपन अपन घर में जरूर ट्राई करके देखहू, काबर बाजार में तो हर चीज मिल जाथे, हर चीज अवेलेबल रहिथे, लेकिन अपन हाथ से बनाए के मजा ही कुछ और रहिथे। बहुत ज्यादा खुशी मिलथे अपन हाथ से कोई चीज ला बनाबे त। त मोला तो बहुत ज्यादा शौक हे, बहुत ज्यादा पसंद हे अपन हाथ से कुछ नया नया चीज बनाना। हर्षो, वो बाजा बज। तो रुको ना बेटा, थोड़ा सा बात करने दो ना। तो संगवारी हो, मोला तो मतलब बहुत अच्छा लगथे अपन हाथ से बनाना। तो आप मन भी एक बार जरूर इस रेसिपी ला ट्राई करके देखो संगवारी हो। और हाँ, अगर मोर रेसिपी अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, अपन जम्मो संगवारी मन से शेयर कर दू, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।